गरियाबंद के तीन से चार विकास खंड म दिखिस बंद के असर। आरक्षण के समर्थन म प्रदर्शनकारी मन किहिन कि सरकार ला तुरंत लागू करना चाहिए। भीम सेना डहार ले आज घोषित करे गे भारत बंद के असर छत्तीसगढ़ में काफी कम देखे बर मिलिस हे। हालांकि कुछु-कुछु जिला में बंद के आंशिक असर यहाँ देखे बर मिलिस हे। गरियाबंद जिला के अंदरूनी इलाका में भारत बंद के कुछ असर मैनपुर, देवभोग, फिंगेश्वर और छुरा में देखे बर मिलिस, जहाँ दुकान आदि बंद रहिस हे। एसटी एससी आरक्षण में क्रीमी लेयर के विरोध प्रदर्शन के बाद ये बंद के आह्वान करे गे रहिस हे। सुप्रीम कोर्ट डहार ले आरक्षण में वर्गीकरण के विरोध पहले ही करे जा चुके हे। एकर बाद भी लोगन मन के मांग हे कि एसटी एससी आरक्षण में अलग-अलग वर्ग के निर्धारण करे जाए। क्रीमी लेयर के संबंध में असंवैधानिक निर्णय पर भारत बंद के आह्वान जौन करे गे रहिस हे, ओला फिलहाल अभी आंशिक वर्ग के ही समर्थन मिले हे। कॉलेजियम सिस्टम में देश के सभी वर्ग ला न्यायपालिका में भागीदारी की भी मांग बंद के दौरान करे गिस हे। ये बंद के दौरान कोई भी अप्रिय घटना ला रोके बर पुलिस प्रशासन डहार ले सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।